ट्रीटमेंट इं'दी बी करानी असें। देव जी, ना चिंता करो, ग्राएं बिच ना तिमरुआ डंडा लभदा ऐ। एह् ते चलो, शैह्रें गी पता ही निं होना तिमरुआ डंडा होंदा केह् ऐ। एनी हो, अपने ओह् कोई नानके जान जां दादके घर जान, उ'नें पता चलना तिमरुआ डंडा होंदा केह् ऐ। तिमरुआ डंडा जेल्लै चलेआ ना, गिट्टे एड्डे एड्डे सुज्जे दे होने इं'दे। सफलता की फसल डोगरा भी काट लेता, अगर इन दिल्ली वालों के तलवे चाट लेता। डोगरों के लहजे में ना था जी हजूर, बस इतना सा ही डोगरों का था कसूर। नौकरियां, एक्चुअली, एह् नौकरियां आह्ला जेह्ड़ा मुद्दा ना, एह् बड़ा राश्ट्री लैवल दा, नैशनल लैवल उप्पर था। ते रविंदर रैना पिछले दिनें आखेआ बी ऐ कि मेरे कन्नै जेल्लै चर्चा करनी, राश्ट्री और अंतर्राश्ट्री मुद्दें दी करनी। करो, नैशनल, इंटरनैशनल मुद्दें दी गल्ल करने आह्ला नेता साढ़े जम्मू कश्मीर बिच ऐ। देव जी, में साफ आखना, एह्दे बिच इक जिम्मेवार भारती जनता पार्टी ते ऐ, ठीक ऐ, राजनेताएं गी अस जिम्मेवार आखदे आं, लेकिन ओह् चेले और चपट्टे बी इन्ने जिम्मेवार ऐ जेह्ड़े इस तों पैह्लें, 5 अगस्त तों पैह्लें, मतलब, इन्नी गलियां घसाई ओड़ियां इ'नें, बोली बोली अपना गला बी बठाई ओड़ेआ। ते डुड्डू बसंतगढ़ होई गेआ, जां तुं'दे, अपना तुस लेई लैओ बनी बसोहली, ओह्कड़ी बैल्ट दा, उत्थूं उट्ठियै पैह्लें डिजिटल ट्रांजैक्शन करने लेई रघुनाथ बजार आन पौग केह्? नेहा केह्ड़ा बीजेपी आह्ले ज्हाज दस्सेआ? शायद होई सकदा राफेल आई होन, राफेल आए दा ऐ, शायद लाई होन, मिगी लग्गा दा। ते भाई साहब, अगर ओह् लाना ते साढ़े कोई दमानै बी इक गुआंढ बिच ना तुआरी ओड़ेओ, ग्राउंड बड़ी बड्डी ऐ, उत्थै तुआरी ओड़ेओ। डेवलपमेंट, थाली बजाई, ताली बजाई, कोविड रुकी गेआ साढ़ा। अज्ज दिक्खो, 300 हा ना, ते तुसें थाली ओह् तालियां बजाई ओड़ियां। 30 लक्ख होआ, तुसें मोर नचाई ओड़ेआ। ते जेल्लै 90 लक्ख होना, ते देश गी, जनता गी तुसें घुंघरू पाइयै नचाई ओड़ना। एह् ओह् पालिसी करा करदे। दो मूंही सप्प, असें टीवी बिच अक्सर दिक्खे दे। एह् दो मूंही सप्प अग्गूं बी डंग मारी ओड़दे ते पिच्छू बी डंग मारदे ना, कि हम बेवफा हरगिज ना थे। लेकिन जनता ने ना इक्कै गल्ल आखनी, "भाई साहब, तुम लोग वफा कर ना सके।" एह् जिन्ना बरसात का मौसम है और जब भी बारिश होती है तो पकौड़े खाने का मन करता है। आप सोच रहे होंगे कि ये पकौड़े बीच में कहाँ से आए? पकौड़े इसलिए बीच में आए हैं क्योंकि आज जम्मू कश्मीर का युवा इस स्थिति में है कि मजबूरन डिग्री हाथ में होने के बावजूद भी पकौड़े तल रहा है। और आपको याद होगा कि एक बार देश के प्रधानमंत्री ने भी अपने बयान में पकौड़ों का जिक्र किया था। आखिरकार इस समय जम्मू कश्मीर में चल क्या रहा है? जो मुद्दे हैं, क्या ये नेता लोग उन मुद्दों से हट रहे हैं या फिर भाग रहे हैं या फिर जनता के सामने उन सही मुद्दों को रखना ही नहीं चाहते? इसी सब पर आज चर्चा करेंगे। चर्चा करने के लिए हमारे साथ युवा नेता प्रताप सिंह हैं, इनसे हम बातचीत करेंगे। प्रताप जी, जिस प्रकार से मैंने कहा कि बरसात का मौसम है और पकौड़े खाने का मन करता है, और देश के प्रधानमंत्री ने भी अपने एक बयान में कहा था कि पकौड़े तलना शुरू कीजिए, क्या ये वो समय आ चुका है जम्मू कश्मीर में, क्या पकौड़े तलना शुरू कर दे जम्मू कश्मीर का युवा? नौकरियां तो मिल नहीं रही। दिक्खो, जम्मू कश्मीर दी गल्ल कीती, आखदे ना, सफलता की फसल डोगरा भी काट लेता, अगर इन दिल्ली वालों के तलवे चाट लेता। डोगरों के लहजे में ना था जी हजूर, बस इतना सा ही डोगरों का था कसूर। साढ़ा कसूर बस इन्ना हा, अस दिल्ली आह्ले तलवे निं चटदे, असें दिल्ली आह्लें गुलामी निं कीती। पूरे जम्मू कश्मीर दे अंदर अज्ज नौजवान दिक्खो तुस, सड़कें उप्पर ऐ, रोजगार रेहा निं ऐ। तुसें ठीक आखेआ, बरसात दा मौसम हा, लेकिन बरसात बिच इक मारे चीज उ'नें दित्ती दिल्ली आह्लें, तुस इसी ना, तुस एह्दे कोला ना मुक्करी निं सकदे देव जी। ओह् इ'नें आखेआ, जम्मू गी स्मार्ट सिटी देगे। बरखा पेई, तुसें दिक्खेआ, तुं'दे मिगी लग्गा सब तों पैह्लें कवरेज बी तुसें कीती। ओह् पैंटां चुग्गी चुग्गी तुस दिक्खा दे, बाड़ां दस्सा करदे हे। हां, उ'नें बाड़ें गी इ'नें मछली पालन दा इक जरिया बनाई ओड़ेआ। एह् इक बड़ा बड्डा रोजगार दित्ता इ'नें। स्मार्ट सिटी दे बदले सानूं दिक्खो केड्डा बड्डा रोजगार दित्ता। इ'नें आखेआ इक कन्नै पकौड़े बी तल, केईं पकौड़े ना नान वैज खंदे। ते ठीक ऐ, उ'ऐ मच्छी तली दी होनी, अगली बरसात दिक्खो असें उ'ऐ पकौड़े तलने, कन्नै रोजगार, कन्नै लिखी लैना हर हर मोदी, ते ख'ल्ल गर गर निं लिखना, बाग बाग मोदी लिखना ऐ। ते गल्ल एह् ऐ कि इ'नें साढ़ा इक मजाक बनाइयै रक्खी ओड़ेआ। तुस दिक्खो, जिन्ने बी साढ़े नौजवान हे, देशभक्ति कोल्लै आंदी, जज्बा कोल्लै होंदा? महाराज, जेल्लै मेरे हत्थें बिच, मुंढे बिच जोर होग ना, में ओल्लै देशभक्ति करनी ऐ। ढिड्डा बिच अन्न निं साढ़े, रोजगार साढ़े कोल है निं, कमाई दा कोई जरिया निं ऐ, फिर दस्सो कि'यां देशभक्ति करनी? अच्छा, मेरे को एक बात यहाँ पर जाननी है कि नौकरियों के वादे किए जा रहे हैं, सिर्फ वादे ही वादे, 50,000 नौकरियां दे देंगे, 2 करोड़ साल की नौकरियां दे देंगे, इतने लाख दे देंगे, वो वादे ही किए जा रहे हैं और ज़मीनी स्तर पर तो एक भी नौकरी नहीं आई। उल्टा जो पोस्टें निकलती हैं उनको भी वापस ले लिया जाता है। तो इस समय जम्मू कश्मीर का युवा जो है, वो खुद को ठगा हुआ महसूस कर रहा है। दिक्खो, गल्ल इ'यां ऐ कि नौकरियां, एक्चुअली एह् नौकरियां आह्ला जेह्ड़ा मुद्दा ना, एह् बड़ा राश्ट्री लैवल दा, नैशनल लैवल उप्पर दा। ते रविंदर रैना पिछले दिनें आखेआ बी ऐ कि मेरे कन्नै जेल्लै चर्चा करनी, राश्ट्री और अंतर्राश्ट्री मुद्दें दी करनी। हून मिगी लग्गा दा शायद ओह् गंगा स्नान कीता, अग्गें कि इंडिया टपदे कोई देर थोह्ड़ी लगदी, टप्पे होने पार, डोनाल्ड ट्रंप जां पुतिन कन्नै उ'नें कोई गल्ल कीती होनी, जरूर ट्राला भरोचियै जेह्ड़ा नौकरियां ओह् आ करदा होना, क्योंकि उं'दी जेह्ड़ी चिट्ठी ही ना नितिन गडकरी ढोल उप्पर, ओह् बी दिल्ली पुजदे दिक्खो किन्ना टाइम लग्गेआ। थोह्ड़ा टाइम लगदा, सबर करो। नैशनल इंटरनैशनल मुद्दें दी गल्ल करने आह्ला नेता साढ़े जम्मू कश्मीर बिच ऐ, जरूर ओह् नौकरियां लेआ करदा। असल बिच जेह्ड़ी इं'दा तो आम मुद्दों की बात कौन करेगा? मसला तो ये है कि आम मुद्दों पर बात कौन करेगा? जो जम्मू कश्मीर के सही मायने में जो मुद्दे हैं युवाओं के, उन पर कौन बात करेगा? ओह्दे लेई इ'नें नमां प्रोपोगंडा त्यार कीता ना, ए टीम आपूं ही बी टीम त्यार करी दी इ'नें नमीं। उद्धरा निकला दे नमीं टीम बिच कट्ठे होआ करदे, नमीं पार्टी फ्लोट करी, फिर लेई पे दस्सो, ओह् बी आखदे साढ़ी गल्ल। तुसें इंटरव्यू कीता, में तुं'दा दिक्खेआ, जेह्दे बिच इ'नें एह् गल्ल आखी कि साढ़ी गल्ल सिद्धी केंद्र कन्नै, सैंटर कन्नै। एह् गल्ल उ'नें आखी ना। हून दिक्खो, एह् नमां इक लालीपॉप देआ करदे जम्मू कश्मीर दे लोकें गी कि लोक सोचन, "चल अच्छा यार, इ'नें कम्म निं कीता, कांग्रेसियें कम्म निं कीता, जां दूई कश्मीर रीजन दी पार्टियें कम्म निं कीता, एह् नमीं पार्टी फ्लोट होई, एह् लोकें गी रोजगार देगी।" दिक्खो, भारती जनता पार्टी दा सब तों बड्डा वादा भारती जनता पार्टी ने रोजगार गी लेइयै कीता। इ'नें आखेआ 370, 35 टुट्टना इक अड़ंगा ऐ। अक्सर इक चेला ऐ बीजेपी दा, ओह् अक्सर बार-बार, पैह्लें उ'न्नै ते में आखां इ'यां सड़कां बी पुट्टी दित्तियां, घसाई दित्तियां, 35 ए कन्नै म्हाराज डेवलपमेंट निं होई, डेवलपमेंट निं होई। अज्ज ओह् लेला बी ओह्दे कन्नै होंदा बैठे दा, लेकिन पब्लिक बिच निं आ करदा। इ'नें किन्ना खपखाना पाया कि नौकरियां और डेवलपमेंट लेई सब तों बड्डा अड़ंगा जेह्ड़ा 35 और 370 ऐ, टुट्टी गेआ ना इक साल दा। इक साल टुट्टने बावजूद बी तुसें जेह्ड़े इंजीनियर बाह्र कड्ढी लाए, डेली वेजर तुसें पक्के निं कीते, रमसा दे ओह् टीचर हे, उ'नें तुसें बाह्र बठाए दा। एसआरओ 24 के, उन्होंने तो जूते भी पॉलिश कर दिए। दिक्खी लैओ, तुं'दे सामनै ऐ। ते मिगी दस्सो, हून में कल दिक्खा दा, ओह् बेचारे ट्रेनिंग मैडिकल दे करदे, कल ओह् बी धरने मारा करदे हे। ओह् लोक बी तुसें, मतलब, बाह्र कड्ढी लाए। ते मिगी समझ निं लगदी कि रोजगार देने बजाए तुस रोजगार छीनने दी गल्ल करा दे। और देव जी, में साफ आखना, एह्दे बिच इक जिम्मेवार भारती जनता पार्टी ते ऐ, ठीक ऐ, राजनेताएं गी अस जिम्मेवार आखदे आं, लेकिन ओह् चेले और चपट्टे बी इन्ने जिम्मेवार ऐ जेह्ड़े इस तों पैह्लें, 5 अगस्त तों पैह्लें, मतलब, इन्नी गलियां घसाई ओड़ियां इ'नें, बोली बोली अपना गला बी बठाई ओड़ेआ, म्हाराज, टुट्टग इत्थै, डेवलपमेंट होनी। ओह् भाइया, तूं अपनी डेवलपमेंट दस्स केह्ड़ी होई? अज्ज बी उत्थै उत्थै घुम्मा करना, उस्सै त्रिकुटा नगर दे दफ्तर दी परदक्खन लै करना। पैह्लें अपनी डेवलपमेंट करी लैनी ही ते लोकें गी सच्च दस्सो। और असलीयत अज्ज एह् ऐ देव जी कि नौजवान जेह्ड़ा मजबूर होई चुके दा, साढ़ा डोगरा कदी भिक्ख नहीं मंगदा, इक बी भिखारी डोगरा नहीं हा, लेकिन अज्ज दी डेट बिच सानूं मजबूर करी दित्ते दा ऐ ना कि अस केह् करचै। तुसें 2-2 किलो दाल दित्ती म्हाराज तुसें राशन कूपन उप्पर। बिल्कुल। दूई बक्खी 5 रपेऽ तुसें इ'यां, जि'यां ओह् ब्हाई चलांदे नी, ब्हाई आंगर लेखा रेट इकदम दाला बधाई ओड़ेआ। ओह् केह्ड़ी तुस गरीबें गी नेईं दाल देआ करदे, इक बक्खी दाल देआ करदे, दूई बक्खी तुस उ'नेंगी डांग कन्नै बुनना शुरू करी दित्ता। गल्ल एह् कि भारती जनता पार्टी कोला उम्मीद ही, प्रधानमंत्री कोला इक उम्मीद ही सानूं कि यार, एह् प्रधानमंत्री चाह् बेचने आह्ला प्रधानमंत्री ऐ, जमीन कन्नै जुड़े दा। लेकिन ओह् बी परसों में रेडियो सुना, बड़ा हास्सा आया, म्हाराज, प्रधानमंत्री दा भाशन आई गेआ कि रेह्ड़ी फड़ी आह्ले लेई डिजिटल प्लेटफार्म त्यार करा करने कि रेह्ड़ी फड़ी आह्ले। देखिए, यही मेरा सवाल भी अगला यही था। डिजिटल प्लेटफॉर्म तो आप तैयार कर रहे हैं, करेंगे कैसे? जम्मू कश्मीर में तो आपने पिछले एक साल से 4G बंद कर रखा है, कैसे डिजिटल? यही समझ नहीं आ रहा है। डिजिटल एजुकेशन चल रहा है, डिजिटल आप रेहड़ी फड़ी वालों को दे रहे हैं, वो डिजिटल कर रहे हैं सारा। कैसे संभव है कि 2G पर आप कह रहे हैं कि हम डिजिटल सब कुछ कर देंगे, आप कह रहे हैं कि ऑनलाइन एजुकेशन होगी, कैसे पॉसिबल है? सिर्फ जम्मू का एक ज़िला और श्रीनगर का एक ज़िला जहाँ पर 4G चल रहा है, फ्री में वाईफाई आपके जम्मू में पांच जगह पर दे दिया है, जिसमें रघुनाथ बाजार है, रेजिडेंसी रोड है, परेड है और दो जगहें हैं। जिसने क्राइम करना है, क्या वो उस वाईफाई पर नहीं कर सकता? दिक्खो, डिजिटल ट्रांजैक्शन ठीक ऐ, इं'दी पता निं केह्ड़ी सोच रेही होनी कि इ'नें कुछ जगहें उप्पर इ'नें फ्री वाईफाई लाई ओड़ेआ। हून मिगी दस्सो, ओह् कुत्थै छंब खोड़ जेह्ड़ा ऐ, डोरी डगे दा जां नाथल दा, बलडोह दा, जां तुं'दे उत्थूं दा एह् अपना किश्तवाड़ दे किन्नी दूर दूर ओह् ऐ। हून डुड्डू बसंतगढ़ होई गेआ, जां तुं'दे अपना तुस लेई लैओ बनी बसोहली ओह्कड़ी बेल्ट दा, उत्थूं उट्ठियै पैह्लें डिजिटल ट्रांजैक्शन करने लेई रघुनाथ बजार आन पौग केह्? नेहा केह्ड़ा बीजेपी आह्ला ज्हाज रस्से दा, शायद होई सकदा राफेल आई होन, रफेल आए दा ऐ, शायद लाई ओड़न, मिगी लग्गा दा। ते भाई साहब, अगर ओह् लाना ते साढ़े कोई दमानै बी इक गुआंढ बिच ना तुआरी ओड़ेओ, ग्राउंड बड़ी बड्डी ऐ, उत्थै तुआरी ओड़ेओ, अस बी इत्थै इ'यै डिजिटल ट्रांजैक्शन करचै। दिक्खो, साढ़ा इक मजाक लै करदे, बार बार मजाक लै करदे। ओह् पैह्लें ना, अस कोई पंजाबी चैनल लांदे हे ना, ते उत्थै कुतै ना इ'यां बंदा बड़ा इ'यां कोई होंदा ना गुस्से बिच, अस ओह् चैनल लांदे, बड़े चुटकले आंदे हे, ओह् जसपाल भट्टी बगैरा ओह् करदे हे। बिल्कुल। अजकल उं'दी जगह बी इ'नें लेई लेदी। एह् नमां नमां साढ़ा, ओह् साढ़ा ही मजाक बी कुंदा साढ़ा बना करदे। इ'नें उस दिन भाशन बिच बोलेआ, डिजिटल प्लेटफार्म त्यार करा करने, रेह्ड़ी फड़ी आह्ले डिजिटल ट्रांजैक्शन करन। भाई साहब, मेरी गल्ल सुनो, जि'नें चिमचे कन्नै खंड मापियै चाह् बनानी ऐ, अद्धा चिमचा बद्ध होई जंदी, पूरा पतीला चाह् वेस्ट होई जंदी, तुस उसी डिजिटल ट्रांजैक्शन दी गल्ल करा करदे। केह्ड़ी डिजिटल? हून तुसें आखेआ कि डिजिटल एजुकेशन होनी चाहिदी। हाल्लै बी देव जी, ऐसे स्कूल न जित्थै ब्लैक बोर्ड, परमानेंट मार्कर निं बच्चें दिक्खे दा। बिल्कुल, ये तो मैंने खुद देखा है। खुद मैं गांव-गांव हम गए हैं और वहाँ पर जो आपने कहा कि अभी भी वहाँ पर परमानेंट मार्कर नहीं है, ब्लैक बोर्ड जो है वो दीवार में बना होता है। और सबसे अहम बात ये है कि हमारे ही जम्मू कश्मीर में कुछ ऐसे गांव हैं, कुछ ऐसे गांव हैं जहां पर 4G तो छोड़िए, 2G भी सही से नहीं, वहाँ पर तो नेटवर्क तक नहीं आता है। वहाँ पर कैसे? उनके पास सिंपल फ़ोन है, जिसको हम कीपैड फ़ोन कहते हैं, वो फ़ोन है, उस पर कैसे वो ऑनलाइन एजुकेशन प्राप्त करेंगे? ये फंडा समझ नहीं आया। और वो ऐसा कौन सा शख्स है जो ऑनलाइन में मैथमेटिक्स या फिर फिजिक्स की प्रॉब्लम जो है वो सॉल्व कर देगा? एक पीडीएफ भेज दिया, आप मैथ और फिजिक्स समझ लीजिए। अगर वही पीडीएफ फाइल देखकर ही पढ़ना है बच्चों ने, तो खुद से किताबें ना खरीद लें। जनाब, गल्ल इ'यां ऐ कि तुसें दिक्खेआ कोविड दे दौरान कनेह् हालात बनी गे। अगर थाली और ताली बजाइयै असें कोविड निं रोकी लेआ, तुस कैसी गल्ल करा दे देव जी? तुसें ते अजीब जेहा मजाक, इन्ना निं प्रधानमंत्री दे खिलाफ, बीजेपी दे खिलाफ ऐसा निं बोलना। इन्नी डेवलपमेंट, थाली बजाई, ताली बजाई, कोविड रुकी गेआ साढ़ा। अज्ज दिक्खो, 300 हा ना, ते तुसें थाली और तालियां बजाई ओड़ियां। 30 लक्ख होआ, तुसें मोर नचाई ओड़ेआ। ते जेल्लै 90 लक्ख होना, ते देश गी, जनता गी तुसें घुंघरू पाइयै नचाई ओड़ना। एह् ओह् पालिसी करा करदे। इं'दे लोकें दा ना कोई बी सिर पैर हैनी ऐ। सप्प बड़े बड़े जंगलें च, मिगी लग्गा जित्थूं तुस बिलोंग करदे ओ, उस पासै होई सकदे दो मूंही सप्प। असें टीवी बिच अक्सर दिक्खे दे। एह् दो मूंही सप्प अग्गूं बी डंग मारी ओड़दे ते पिच्छू बी डंग मारदे। रेही गल्ल भारती जनता पार्टी, जिन्ना मर्जी एह् आखन, चाहे रविंद्र रैना होन जां इं'दे राश्ट्री स्तर दे न, जिन्ना मर्जी आखन ना कि हम बेवफा हरगिज़ ना थे, लेकिन जनता ने ना इक्कै गल्ल आखनी, "भाई साहब, तुम लोग वफा कर ना सके।" एह् जिन्ना मर्जी राग लेकिन भारतीय जनता पार्टी तो शुरू से ही कह रही है, आज भी कह रही है कि भारतीय जनता पार्टी युवाओं के साथ है, युवाओं के साथ कंधे से कंधा मिलाकर वो खड़ी है और युवाओं के बारे में सोच रही है। क्या सोच रही है? दिक्खो, सोचेआ ना इ'नें, तुसें पिछले दिन दिक्खेआ, एह् ऐसे नमूने हे ना, इ'नें खड्डां खडोलियां जम्मू दियां ओह् घेरना शुरू करी लेइयां। पर्चे बी लग्गी जंदे, पर शर्म तां बी हैनी आई। हून आखदे ना, साढ़े डोगरी आखदे, "ढेर खाइयै रज्ज निं होआ, हून सुब्बे खाने उप्पर बारी आई।" हून एह् ना निक्के निक्के खड्डे खड्डे, हून पिच्छें तुसें दिक्खेआ मंदरै दी जगह बी बेचना शुरू करी ओड़ेआ इ'नें। इं'दा कोई सिर पैर निं ऐ, कोई जमीर निं ऐ। इ'नेंगी एह् निं पता कि असें लोकें बिच जाइयै सच्च बोलना होंदा। तुसें दिक्खेआ निं कि'यां झूठ उप्पर झूठ पलोआ करदा होंदा, रोज नमां, नमें तों नमां झूठ। टोल उप्पर केड्डा बड्डा झूठ मारेआ, असें मारे पुट्टी ओड़ना, आखेआ उखाड़ी ओड़ना। टोल पर इनका ये कहना था कि जहाँ डेवलपमेंट होती है वहाँ टोल लगता है, लेकिन हमने भी आपको दिखाया कि डेवलपमेंट क्या हो रही थी। गंगियाल चौक में एक शख्स हाईवे को स्विमिंग पूल समझकर वहां पर स्विमिंग कर रहा है। अगर इस प्रकार की डेवलपमेंट हो रही है तो फिर तो जम्मू वालों का रब ही मालिक है, रब भरोसे। डेवलपमेंट इं'दी बी करानी ऐ असें, देव जी, ना चिंता करो। ग्राएं बिच ना तिमरुआ डंडा लभदा ऐ। एह् ते चलो शैह्रें गी पता ही निं होना तिमरुआ डंडा होंदा केह् ऐ। एनी हो, अपने ओह् कोई नानके जान जां दादके घर जान, उ'नें पता चलना तिमरुआ डंडा होंदा केह् ऐ। तिमरुआ डंडा जेल्लै चलेआ ना, गिट्टे एड्डे एड्डे सुज्जे दे होने इं'दे। होई केह् गल्ल, साढ़ी दुआठन ते टप्पन देओ। इ'नें साढ़ा जो मजाक बनाया ना, असें लोकें ठीक ऐ बर्दाश्त कीता, असें आखेआ वक्त आने पर करगे। इ'नें साढ़ी स्टेट तोड़ी ओड़ी। महाराजा गुलाब सिंह हुंदी दित्ती दी स्टेट, एड्डा बड्डा मान सम्मान साढ़े कोला इ'नें छीनी लेआ। असें लोकें आखेआ ठीक ऐ जी, आखदे ना मतदान कीता, अकलदान कीती। सानूं थोड़ी पता हा इ'नें बेअकलें गी असें अकल देई दित्ती दी। एह् ऐसे बेअकले, तां ते कुसै ने आखे, बड़ा चंगा इ'नेंगी आखेआ कि एह् नमूने लोक न, सिर्फ माधो दे, मिट्टी दे माधो में। एह् उस बेल्लै निं बोले जिस बेल्लै पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लगदे रेह्, उस बेल्लै बी निं बोले जिस बेल्लै बीफ पार्टी होंदी रेही। महबूबा मुफ्ती होर बैठी दियां, जिसलै ओह् किश बोलदे, बस ओह् निक्का जेहा दपट्टा इ'यां करदियां रेहियां, खिंगरी आखन, एह् मोए इ'यां शर्मांदे रेह् जि'यां कोई नमीं लाड़ी ब्याहियै लेआंदी दी होंदी ना, इ'यां शर्माना शुरू करी दित्ता। ताइयें ते स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदा अप्पर हाउस बिच बिल पास होआ, लोअर हाउस बिच बिल लेआई निं पाए। शर्म आई गेई ना, नमीं लाड़ी ब्याही दी, पैह्ली पैह्ली बारी बेचारे असैंबली बैठे, ओह् दिक्खियै झंडी डंडी दिक्खियै इ'नें पता ही निं, इ'यां होशो हवा इं'दे उड्डी गे। ते इं'दा टैम जेह्ड़ा माड़ा शुरू होई गेदा, आखदे ना, अ'ऊं बैठे दा, इ'नें बैठे दे रौह्ना, जनता खड़ोई गेदी, हून खड़ोती दी जनता ना, फिर तिमरुआ डंडा एह् डिसाइड करदा, ओह् फिर कि'यां कि'यां होर कुत्थै कुत्थै केह् जवाब दिंदा, एह् वक्त आने पर इ'नें जवाब जेह्ड़ा असें देई ओड़ना। चलिए, समय आने पर जनता जो है वो भारतीय जनता पार्टी को सही जवाब देगी, ये कहना है प्रताप सिंह का। साथ ही साथ इन्होंने ये भी कहा कि भारतीय जनता पार्टी ने युवाओं के साथ धोखा किया है, चालबाजी की है, जो वादे किए हैं वो वादे महज वादे थे और ज़मीनी स्तर पर अमल नहीं हुए। आप लोग देखते रहिए अर्ली पोस्ट। कैमरामैन गगन के साथ देव ठाकुर, जम्मू।